औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टाठो बच्चों अस्सलाम अलैकुम। यह क्लास 3 सब्जेक्ट इंग्लिश टॉपिक च लेटर साउंड यानी कि तुम लेटर यहज आवाज च नेरान। These are the some words in which ch sound comes initial, middle and end. Num कि तुम वर्डन नमन मज च साउंडन गोडनेथ मंजबाग या ٲखरस पेठन नेरान च। इनिशल के गोडनेथन, मिडल गो मंजबाग बीच में, एंड गो ٲखरस पेठन यानी कि लास्टस पेठन। या गोडनेथी नेरा च आवाज चरी। इथे पे नेरा यथ मंजबाग आवाज टीचर। इथे पे नेरा लास्टस पे आवाज बीच लास्टस पे नेरा आवाज। इथे पे ब्याकन चाक ये नेरा गोडनेथ आवाज। इथे पे पिक्चर। इथे पे ब्याक नेरा बेंच। इथे पे नेरा चाइल्ड ये गोडनेथ नेरा आवाज च ये नेरा मंजबागन च आवाज यानी कि ब्रांचस। इथे पे नेरा पिच। इथे पे नेरा आवाज गोडनेथ चीप चीप ये नेरा इंचस। ये आवाज मंजबाग नेरा कैच ये नेरा लास्टस पे। इथे पे चाट ये गोडनेथ नेरा आवाज ये मंजबाग नेरा आवाज परचेज ये मंजबाग नेरा लास्टस पे नेरा आवाज ٲखरस पे मैच। ये नेरा गोडनेथ आवाज चेयर ये मंजबाग नेरा आवाज किचन। ये लास्ट पे नेरा आवाज वॉच। यानी कि अम पतन बाकी ती वर्ड्स तुम परनामो तुह सुबह